भगवान, सांधी में क्या झाड़ू लिकड़ेगी, वो दुखी हो रही हूँ मैं तो। ए भगवान, देख कितनी आंधी चालण लाग रही है, कितनी झाड़ू काढ ले, मन्ने भी सवेरे तै काढी थी, देखी के बुरा हाल मच गया। सुनीता, तेरी भी गलती है बेबे, अपना ऊपर ऊपर का कचरा तू नीचे बगा दे है, उरे भी झाड़ू मार दिया कर। तू किसी बावली बात करण लाग रही है, वो कहण लाग रही, जब सवेरे झाड़ू बाहर तक काढ के गई थी मैं। हाँ, काढ के गई थी बाहर तक, नीचे पड़े आड़े कुरकुरे चिप्स के पैकेट ठा के बगाए आंधी में उठ के आगे होंगे, इस बात पर लड़ाई क्यों करण लाग रही है तू? रहण दे, काल भाई साहब लेके गए ठंडा अर चिप्स, ऊपर तै आए हैं, आंधी में कुकर। ये तो रोजे मंगाऊं फिर मैं, रोजे पाणे चाहिए फिर। वा बात ना कहंदी, फिर भी मेरे इन चीजां की कोई दिक्कत कोन्या, पर मेरी सासू घणी चंडाली है, अगर खाली करवा देगी, उसका प्रीत कोन्या। बेबे, साफ सफाई का तो पूरा ध्यान राखूं हूँ, अर इब और ध्यान राख लूंगी आगे, और के कर सकूं हूँ। तू देखे कोन्या, ऊपर भी दिन में 10 चक्कर काट के आवे है, कूणा कूणा देख के आवे है, कड़ै माटी है, कड़ै कचरा है। फिर कहण की मन्ने नौबत ही ना मिले। अच्छा, एक बात बता, कड़ै जा रही है तैयार होके, सवेरे पहले नहा धो के? आज तो सोमवार भी कोन्या। ए, मार्केट में जाऊंगी, कुछ सामान लेके आणा है। हाँ, तू परसों ल्याई थी सामान, दिखावै थी मेरे ती। फिर भूल गई थी मैं, थोड़ा बहुत रह रहा सामान, जाके ले आऊंगी। सुनीता, समझ में कोनी आंदी बेबे, म्हारे कमाई कम सै अक बरकत कोन्या। तू नू देख, ऊपरले मकान का किराया आवे, दुकान का किराया आवे, अर तेरा जेठ है वो भी भतेरा कमावे है, पर बेबे किमे बचता ही कोन्या। मैं तो दो चार महीने में एक बार शॉपिंग करया करूँ, उसमें किमे आ गया, कट्ठा सामान तो आ गया, ना तो मतलब भी कोन्या बाजार में जाणा। कौन से तेरे हाथ में थोड़ी देवां रुपये, जो बरकत होवेगी, वह खुद दिवा के ल्यावे, वही तो सामान लेके आवे तू। मैं वाए तो कहूँ हूँ, फिर तेरे कमाई पूरी हाथ में है? ना, हाथ में तो कोन्या, फिर और तरीके भतेरे होवे लुगाइयां धोरै। फिर एक बात बता, कमाई हाथ में कोन्या, अर दूसरे दिन दे दे तेरे तै हजार हजार, दो दो हजार काढ काढ। वो क्यों देवे है, मैं खुद काढ ल्यूं हूँ। जब नहा के जा, जब पैंट काढ के चल्या जा, उसमें पा जा, 100 पा जा, कोई 500 पा जा, अपने धर ल्यो, बताणा जरूरी होवे है? नू ही जोड़ लियो। तू तो पहलड़ी लुगाई आले काम करे, पहलड़ी लुगाई करया करती ये काम। तो पहलड़ी रही वाली के है? रुपये पा जा जब, जरूरी थोड़ी ना सारी सच्चाई बताणी। अगले तेरा 100 रुपये पाए हैं, घाल लेगो जमा, वो तो घाल लेगा, उसका क्या असर पड़ेगा? अर ऊ भी बेबे, सीधी बात या है, ये ना दे ढंग ती रिया बरतण ने, जब लुगाइयां ने ये काम करने पड़े हैं। के करे, मजबूरी में काम कराएगी लुगाई ये। ठीक सै सुनीता बेबे, मेरे तै भी खर्चे के इसे दे है, कदे चार पकड़ा दिया, कदे तीन पकड़ा दिया, उनमें के हो है? बरण की एक धोती ल्याओ तो वा भी ना हो ढंग तै। मैं भी आज के बाद यो हाथ साफ ही करया करूंगी। सही है फिर, ये 100-100 रुपये काढेगी ना तो भी भतेरे हो जा महीना में। और 100 ही के जरूरी है, कदे 500 भी हाथ लाग जा, कदे 200 भी हाथ लाग जा। हाँ, तो नू ही करके इतना महीना में नू मान ले, 5000, 6000, इतनी तो जोड़ ही लेगी, इतने बहुत हुआ। जोड़ना क्या था, इसी किसी करी है जोड़न की, आप करेंगे जोड़े पत्ते। और मैं तो मन्ने तो अपना खर्चा देखना है। इतनी भली मत ना बणा, ये सासू किसे की ना होती। मेरी सासू भी इसी थी, इब तो मैं न्यारी होके आड़ै आ गई, तो अपनी मस्ती में रहूं, नहीं तो उड़ै दाब नीचे रहा करती। तने बेरा, आड़ै तेरे तै बतला ल्यूं तो बतला ल्यूं, तू घणी बा नू कहा कर ऊपर क्यों ना आंदी प्रिया, या ए नाट रही है, इसका नुक्स सक जा बेबे, अक कदे किराए में तै किमे लेणा हो, 1000, 2000 की भी। हम बे। बड़े अंडे सै। हाय, आड़ै है ताई, बताई क्यों ना पहली, बात तो ना सुन ली सारी। ए ना, रसोई में आरओ चाल रहा है, कोनी सुणे। नू भी आपां तेज तेज बोलां थी, बता ना सुनी होगी। ठीक। सारी बात सुन ली होगी तो मेरा सर पर चढ़ जाएगी खामखा। किमे ना सिर पर चढ़े, पर सुनीता, तन्ने या ट्रिक बहुत बढ़िया बता दी। और वो भी बावली पहले बतावै, इब ना तो के बेरा कै हजार जोड़े धरे। यो काम शुरू करके देखिए, फिर अगला महीना मेरे तै नू बताइए, देखिए। ठीक। ठीक सै ना? चलेगी तू मार्केट में? कड़े तो चालूं बिना पीसे, जा। चल ठीक है, जोड़ ले इतना, फिर चालिए। ठीक सै। आए, तेरी बहू जांदी देखी थी मन्ने। आए, बाजार बुजार में गई होगी, किमे ल्याण टिक्की बिंदी किमे। ये आए, तीसरे दिन चली जा है वा। के बेरा बेबे, के ल्यावै सै, हिसाब ए कोनी। कितनी तनख्वाह तेरे बेटे की? आए, तनख्वाह तो 20-25 हजार सै। फिर सारी तन्ने दे दे सै? हाँ बेबे, तनख्वाह तो मन्ने ही दे है ल्या के। आए, तीसरे दिन फिर या बहू बाजार में खड़ी रहवै है, फिर पीसे कित तै ल्यावै है? तो बेबे, 20-25 हजार रुपये तनख्वाह कोनी, फालतू है तेरे बेटे की तनख्वाह, क्योंकि तीसरे दिन बाजार में जावै और रुपये कित तै आवैं उसके धोरै। के बेरा बेबे, ना मैं देंदी, ना छोरा देंदा, अर फिर या जांदी ए कोनी। अर ऊं भी कह थी पीहर तो आंटी, बोल्या मेरा जम्मा ए कमजोर सै, ब्योंत कोनी। तो बेबे, पीसे तो फिर छोरा दे है लुकमा तेरे तै। अच्छा, एक ब्योंत ए कोनी होगा बेबे, जिदे के लेणा देणा दे राख्या, किमे नहीं दे राख्या। चल, मैं एक बात और कहूँ, दे बेबे, तम सफाई कोनी राखदे। देख, मैं आज तो कह जाऊँ बिमला, तेरी बहू ने कह दे सफाई राखे, मन्ने पसंद कोनी। अर कूड़ा भी पैड़ियां में तै ना झाड़ू नू मारे है, म्हारे नीचे आ जा है। जांदा होगा बेबे, कोई ना, कह दूंगी। देखे, सफाई तो वा घणी ए करे सै, फिर यो मैं एक आधी वो हुक्का पी लूं, गोस्से मंगा ली सूं एक आधा, अर वो बंदर घेर के आज। कोई बात कोनी, आज तो मैं तन्ने कह दी हूँ, आगे ध्यान राखिए, मन्ने सफाई चाहिए पूरा घर में। आए, सफाई ए राखांगे, बालक तो म्हारा छोटा सा भी कोनी बे। चल कोई बात ना, इस बात का भी ध्यान राखिए, अक वा रपिये कड़े तै ल्यावै सै। रखूंगी, ये तो तन्ने स्याणी कर दी, मैं चोखा तेरा भला हो। अर बेबे आशीर्वाद दिए, पोता हो। ना वो तो देऊँ हूँ मैं सवेरे से, ना सवेरे सवेरे दिखै है ना, अर पैर छुए सै वा नू तो बहू, पर मैं देऊँ हूँ आशीर्वाद बेबे, इसी कोई बात कोनी। ठीक सै। अर आशीर्वाद तो आए भगवान है, परमात्मा देवगा जी देगा। हाँ, इब मैं पूछा करूंगी छोरा नै, भाई रुपये कित तै ल्यावै सै। छोरे नै पूछे, बहू नै पूछे, तू बहू नै क्यों ना पूछे? छोरे नै के पूछे, छोरा तन्नै तनखा दे के पीठ झाड़े सै। हाँ, बहू नै पूछूंगी कित तै ल्याई रुपये। हाँ, ये रुपये कित तै ल्यावै, तू तीसरे दिन बाजार में जावे। ठीक सै, करड़ा होणा पड़ेगा थोड़ा। भला हो बेबे, तन्ने शिक्षा दे दी दे, मैं तो भोली ढोली सी। ना कोई बात कोनी। धोरै बैठूं ना, तू देखे है, तेरे धोरै जब की आ रही सूं ना, नीचे नहीं उतरी सूं। कोई बात कोनी, मैं देखण आऊंगी, वे सफाई होणी चाहिए घर की। ठीक सै। हाँ, न्यू दिया था और म्हारे कोई आंट कोनी पीसां की, अक भाई म्हारे पीसां की आंट सै, अभी साफ सुथरा रह जाएगा। इतना बड़ा मकान नीचे मेरा पड़्या है, ऊपर का भी के करांगे? बढ़िया सै बेबे यार, देखे छुट्टी पड़ रही सै, छोरी भी आण की कहवै, बालक भी। कोई ना, तो आवेंगे ले रिश्तेदार तो, हाँ, न्यू तो टाल थोड़ी है बेबे। मेंबर बढ़ गए, कह दिया कर मैं। ना, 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 इसी कोई बात कोनी, आवेंगे वो तो। चा पी जाइए बेबे थोड़ी। बस बेबे। इसने भी हिसाब लगा लिया, मैं तो भोली ए पड़ी सूं। कित तै रुपये ल्यावै, कुकर या बाजार में जा। और ये स्याणे, मैं तो पागल होगी, ये पूछूंगी। सुनो के? चाबी कड़े अलमारी की? हाँ। तो लता मंगेशकर बनने की तो जरूरत ना है। और मेरी बात सुनो, मन्ने किमे खर्चा पाणी दो। खर्चा पाणी? हाँ, मतलब रुपये। के बात है? हफ्ता लेण लागी के तू मेरे धोरे? के बात है, एक हफ्ता पहले दिया था। 2 महीने पहले दिए थे रे। 2 महीने पहले? और कै रुपये? 3500 रुपये। इतना जरूरत क्यां में पड़ा, नू बता तू। मन्ने क्यां में जरूरत ना पड़ती? के ल्यावै है? के बात है, टिक्की बिंदी ना लांदी, खर्चा ना होंदा इन चीजां का? ओ तेरा भला हो जा, 200 रुपया सामान यो 4 महीने को सामने। ओ, 200 रुपये महंगा कोनी आंदा यो। मैं चाहे इनका सट्टा लगा के आऊं, थमने मतलब नहीं होना चाहिए, थम मेरे तै रुपये दो। इसा बुक्की बनाऊंगा तने, समझ में आई? काम तै काम रख्या कर। तीन टाइम की रोटी मिलण लाग री तने, फेर भी नोट भावे है। यार, क्यों दिमाग खराब करण लाग रहे हो? और एक बात बताओ, लुगाई आदमी पे खर्चा नहीं मांगेगी तो और किस पे मांगेगी? अरे खर्चा हिसाब सिर का होया करे, बेफालतू का ना होया करे। आदमियां का फर्ज हो है, तनखा आंदी हर महीने लुगाई के हाथ में तनखा धर दे। मैं तो वा भी ना मांगती, खर्चा तो धर सको हो। असल बात तो या है, खर्चा कोनी, तने चौधर चाहिए, वा मैं तने दूं कोन्या। मन्ने कोई चौधर ना चाहिए। तो चौधर की बात सै या, सामान बता ले के दे, तू मन्ने के ल्याणा, मैं आप ल्या के दूंगा तने। ना, मैं अपनी पसंद तै ल्याऊंगी। 2 रुपये अपने धोरे धरूंगी, 2 रुपये का सामान ल्याऊंगी। क्यों ल्याऊंगी मैं सारे रुपये का सामान? 4 रुपये में काम चाले तो ले ले 10 का। मेरे कहने का मतलब है दो। चार में काम चाले तो मेरे के दिक्कत है, 20 का ले। मैं नू नहीं कहती, दिखाओ, एक बार दे दो इनमें तो, मन्ने थोड़े से रुपये दे दो प्लीज। नहीं, देख मैं मैं नू को फालतू की बात ना करया कर तू मेरे गेल। अच्छा, तू एक 500 का दे दे, फिर तड़के दे दिए। 500 तन्ने बेरा है, कै दिन में बना है, हैं? तन्ने तो जरा सी लागी दे दे 500 का। सब लुगाई दूसरे दिन शॉपिंग करण जा, क्यों? क्योंकि उनके आदमी उन तै रपिये दे और मैं तरसे जाऊं। मेरे धोरे की भी चीज खत्म हो जा ना, तो भी मन्ने सौ पे सोचना पड़े, मैं ल्याऊं कि ना ल्याऊं। मैं नू कहूं, जितनी जा ना लोग बैग ठा ठा, सारी बिगड़ है। तन्ने बेरा 500 की। ठीक सै तो फिर मैं भी बिगड़ूं हैगी। एक काम करूं, रुपये तो आऊंगे। चप्पल लागेंगी बेमतलब में। चप्पल क्यों मारोगे? दो खर्चा, जोर पड़े इब। चप्पल खाण के काम करी तो और के करूंगा बता? प्रसाद दूंगा तने और। चिल्लाने की जरूरत ना है, रुपया हाथ तै छूटते कोन्या। करे बकवास। पकड़ तेरे 20 रुपये। और लक्ष्मी सै, अनादर नहीं करया कर। और एक बात तो मन्ने जचगी, जै तेरे ती को मन्ने मारण के पीसे दे ना, ले ले लुगाई तू। सांझ पहले तकिया टेक के मारे। जै कोई 10-15 लाख दे तो जरूर ले। तकिया टेक के भी ना मारूं, उसमें भी जोर आवे। तन्ने रोटियां में जहर दे दूं, इसा तू 2 मिनट भी ना जीवे। माँ पे बनवा के रख रोटी। माँ। आजा, तेरी बाट देखूं हूँ। बैठू रह। फिर भीतर चालो ना। आड़े आ तू एक बार। के हो गया इसा? आई, आई, एक बात बता, यो इतना महंगा महंगा सामान ल्यावै है, ये रुपये कित तै हैं? थारा बेटा के कमाता कोनी माँ, और के बैंक पाड़ के थोड़ी ल्याऊं थी, और महंगा नहीं के, एक जोड़ी सैंडल तो लेके आई हूँ। एक जोड़ी कोनी, ये दो जोड़ी तो छोरे के ले रखे हैं, परस सै यो, कम तै कम 2000 रुपये लाग गए होंगे। तो लाग गए होंगे माँ, 2000 ही तो लाग गए हैं, इसा तो मैं काम भी करती होंगी घर ने। अरे तो ना। अरे तो बहू तो खर्चे करण की होया करे। इब के बाहर जाऊंगी खर्चे करण? काम थारा घर में करूँ तो खर्चे भी थारा घर में करूंगी। अच्छा, मेरे छोरे ने दिए ये रुपये? तो पिछली बार 1000 रुपये दिए थे तो वह मन्ने बरते कोना, वह मेरे ही धोरे थे तो ले आई। 1000 में इतना और कौन सा मन्ने कर्जा थोड़ी न पाड़ना, हम खर्चे खाती देते होंगे थमे। सारी बात ठीक सै, 1000 रुपये में कोए जाणै के दुकान वाला तन्ने इतना सामान दे देगा? 300-300 के माँ, 600 रुपया के हैं ये। फिर मेरा के ले आई मैं? अरे जुलूस काढ़ रहे गली का मैं। ये ना दिखा तन्ने कि माँ की तबीयत खराब सै, सिर में दर्द हो रहा है उसका, नस पाटण ने हो रही है। खामखा भड़क लेवा, खामखा भड़क लेवा, फेर होवा सर में दर्द। अच्छा, मैं भड़क लेऊं? तो सर में दर्द होता, चाय पत्ती गैल लेके जा रही थी मैं, चाय बना के भी पी सको हो। घणी तर तर जबान ना करे, मन्ने बनवाणी तेरे पै सै जब कह दी। तो मैं बना दूंगी, आगी रे। आगी रे, बना के जाओ रे। ना, किसी ने सिखा दी के? आज तो पहली तो नू कौन सिखानी है मन्ने? मैं तो खुद सीखी पाढ़ी सूं। तो फिर खाण ने क्यों हो रहे हो? तेरे लखण देखूं सूं अर तेरी चाल देखूं, कौन सी चाल में चाल रही सै तू? लखण ना कौन सा मैं घर तै बगा के आऊं, गैर चालूं के? के बेरा मन्ने, चलदी भी हो जब इल्जाम मत ना लगाओ माई, फालतू बोलण लग रही तू, तेरे मुंह तो आई सै। तो खुद कहण लाग रही, तेरे लखण देखूं, के लखण देख लिए मेरे? ये लखण देख राखे सै। पूछ के भी जा सका है माँ, मैं बाजार में जा सूं। मैं रुक्का मार के गई थी, ना सुणो तो इसमें मेरी गलती कोना, थारी गलती है। काना में डाट कोनी अड़ रही मेरे, मार के गई सै रुक्का। काम की बात तो सुणती है कोना, और बेफिजूल की बात होंगी ना, भाज के सुणेगी दूर तक की। काम की बात तो तू मैं बोला है, गुण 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 जना ना सुणे। ये और लड़ाई करनी है कि भीतर चालूं? भीतर हो ले, और आगे तो जाना मन्ने बूझ के जाया कर। और देखूंगी मैं छोरे ने भी, कुकर रुपये दे तन्ने वो। कठपुतली हूँ मैं तो, थारे इशारा पर नाचूंगी मैं, है ना? अपनी मर्जी तै किम्मे नहीं कर सकती मैं, ना तो बाहर जा सकती, ना कुछ सामान खरीद के ल्या सकती। इबे मैं जीऊँ सूं ना, इतने मेरी मर्जी चालेगी उरे, तेरी ना चाले। तो मर्जी तो थारी ही चाले है, मैं कद कहूँ मेरी चाले है? के तू सोचा सब क्या है ना मुट्ठी में ले लूं। जब बरतण की चीज होगी ना, माँ ल्याई जागी। और पैर ओढ़ू तो गी है। इब धणी जीवै है मेरा, मरया ना है। मर जाएगा उस दिन टाल कर दूंगी, छोड़ दूंगी मैं। राबड़ी ए नू कह, मन्ने दांदा तो खा ले। लखण भीणी। कोई तो सासू राजी होया करे के ले मेरी बहू पैर ओढ़ रही है, सुथरी लागेगी, एक या म्हारी है जो देख देख के जले जा है, रोए जा भीतर भीतर। ए बेरूपणी। या तो शुक्र मैं सारा सामान अड़े तै ना मंगवाती, सूट अड़े ना सिलवाती, घर तै लियाऊं हूँ। अगर गरीब ब्योंत का हो ना तो तू तो मन्ने सूट भी ना सिमा के दे अड़े। के सुथरा लागे है तेरे? अच्छी दाम धोती पहरे, बेस पहरे, सुणी लागे। पहर ले सै खुखनी, तेरे दिन हमने कदे ना पहरे ये सूट। ये तो इब दवाई पाणी का गाछ है, और बीमारी रहूं सूं, आ रही रे बीमारी रे, किते पड़ जाऊं, आंखें तो कम दिखे, जब पहरूं सूट। ये दुनिया पहरे है सूट। मर ले। सारा टाइम पहले आला जा लिया, इब नया टाइम। सोना का खा ले राम। हाँ, इतनी कहाणी गा ली, जितना ही राम नाम ना सुणी, गाम राम ना सुणी। चली जा भीतर। बहरे हैं। इब आ जा, बेशरम लुगाई। बना दूं, बरड़ा बरड़ा बैठी बैठी। प्या दे जहर जरूर गेर के, मर जाऊं मैं। माँ। हाँ बेटा। नू बता, जितना रुपये की जरूरत थी मेरे, मांग के ले ले, काढने की जरूरत थी? किसे रुपये? 2000 रुपये ले रखे मेरी पैंट की गोज में तै। ए बेटा, मैं तो हाथ भी कोन लाऊं। अर मन्ने आ के तू सारी तनख्वाह देण ला रहा, मन्ने जरूरत के है पीसे की? तन्ने कोन लिए? बावली बात क्यों करे बेटा? अर तेरे कमरे में जाऊं भी कोनी सूं। तो फिर रुपये कड़े गए? मन्ने नहीं बेरा बेटा, इसा कोई काम नहीं है जो कि मैं तेरी जेब का हाथ लाऊं। मैं तो दूं ना, जिद भी बहू ने कहा करूं, खाली करके दिए बेटा। रुपये तो लिकड़ रहे हैं माँ, काढे चाहे किसे ना हो। बहू तो पूछी सै, राशन पानी लेके मेरे ऊपर चढ़ गया तू आके ना। तो फिर छो में क्यों आओ माँ? मन्ने तो तेरे तै पूछी है, बता, नू थोड़ी कही के तन्ने काढे हैं रुपये, उसने ही पूछ लूंगा। बाकी एक बात पक्की है, 5000 रुपये थे, अगर बाहर का कोई आदमी ले जाए तो सारे काढ़ के ले जाओ, और काम सै घर का है माणस के। बेटा, बाहर का आदमी तेरे कमरे में जावे भी कोनी, ठीक सै ना, मैं जाया करूं। आपकी सफाई कमरे की वा खुद करे है। मैं आई सै ना उस दिन तै उस कमरे में झांक के भी नहीं देख्या कद्दे भी। अर बहू बेटा के कमरे में मेरा काम भी के सै, सोच के देख या बात। तो फिर इसने बेहूदी ने या के आई, कम तै कम इन्हें मांग के ले लेंदी। इसा के ल्याई, किमे बाजार में जांदी देखी थी के तन्ने? ना, इब तो कोन देखी सै बाजार में जांदी। के बात, तू खर्चा पाणी करण लाग रहा, देऊं सूं मैं सारी बार। तो फिर देण लाग रहा माँ, इब सारे कुकर लुटा दूं? शौक कोन्या कदे पूरे होया करें, जरूरत पूरी हो जाया करे माणस की। देख ले भाई बेटा, पूछ ले, आराम तै पूछिए, रोले ना करिए बेटा, खामखा घर अर रोला करण वाले तो काम ए कर राखे हैं, फिर रोला भी ना करूँ के? एक दाबा दाब दे, आगे चोर पकड़्या जाया करे, चोरी कितने दिन करेगा? मन्ने पूछे तो। माँ, ठीक सै तन्ने। बाड़ खेत ने खाण लाग जा तो खेत में किम्मे नहीं बच्या करे। ये तो घरां ए चोर लाग गया मन्ने तो। मन्ने बेरा है बेटा इस बात का। तू आज कित जावे है रे? मैं भी जा सूं किते। ठीक सै, जाया जा। बावला बेटा खामखा माँ पे शक करे है। न्यू कोन बेरा, माँ तो जान भी दे दे बेटे नै, अर लेणे हो तो मैं खुद ही ले लूँ। बाहर नै आओ, बिमला, सुनीता। हाँ बेबे, पूछे तेरी ताई के कर। हाँ ताई। आए, म्हारे घर में 2000 रुपये लिकड़ गए। आज तक है ना, सुई का भी नुकसान कोनी आया है। तो ताई, तू सीधा सीधा म्हारे पे ब्लेम लगाण लाग री, 2000 रुपया हम काढ ल्याए के? हमने के बेरा? म्हारे तै के पूछे बेबे? और किस तै पूछूं? थारे सिवा म्हारे घर में और कोई सै कोनी। ए बेबे, हम तो तले जांदे भी कोनी, मेरे पे तो पहला ए गोडे दुखे, तेरे तै बता भी नहीं, तू चोरी का इल्जाम लगाण लाग रही है, और मैं तो जांदी भी कोना नीचे, गेट में का लिकड़ लिकड़ के जावां बस। भीतर तो जाण का कोई काम भी कोना ताई म्हारा। तो म्हारे कमरे में कोन जांदी? तो किते धर के भूल गई होगी, मैं के करण जाऊंगी थारे कमरे में, बता। भूलोड़ी चीज है ना, कदे कदे या हो सके है भी भूल जा, लेकिन पा जाया करे घर में। 2000 रुपये पाए कोनी, बात सुन ल्यो। तो थारी पक्की तो हमने काढे हैं। ताई, मैं न्यू बताण लाग रही हूँ, इल्जाम ना लगावे। तेरी बहू ने बूझ ले। बहू कित लेके जागी? और बहू ने जरूरत के है? पूरा खर्चा दे हम बहू ने। बेबे, पहला घर में टोह, पहला बूझ, बाद में औरां ने बूझ्या कर। अर पहले तो नंबर तन्ने म्हारे तै और मैं ना, मतलब कोनी। थारे ती पहली नाटी थी, अक न्यू पार कोना पड़े। आगी ना या वाए बात ही पे, इल्जाम लाग गया ना अपने ऊपर। ये तो टोटकस है, कदे बोले सफाई ना राखदे, कदे बोले तो मोटर की बटन ना दबांदे, कदे पंखे बंद ना करदे, के मतलब होया? किम बाकी रह रहे हो ना, बोल ल्यो। बोलां के, तन्ने तो सीधा म्हारा नाम ले दिया, हम ए चोर सां। कैमरे लगवा ले अपने तले। हाँ, कैमरे लगवा ले, उसमें बेरा लाग जाएगा कौन चोरी करे है और कौन ना करता। हमारी आदत ना है चोरी करण की। के बात है, तू बताओगी मन्ने? कैमरे लगवा ल्यो कि ना लगवा ल्यो? अरे बहू के कमरे में कौन कैमरे लगवावे? दिमाग सै कि नी तेरे में? दिमाग सै, कैमरे का आगे कमरा सै ना यो, पूरा लगवा ले। ए माँ, रहण दे, कोई दिक्कत है? बहसबाजी ना करे, चल सर में दर्द हो म्हारे सिर पर चढ़ रही है। देख, हम तो साफ साफ कहण लाग रहे हाँ, हमने 2000 रुपये नहीं देखे, हमने चोरी ना करी, अपने धर के भूल गई होगी, पूछ ले, और प्रिया तै पूछ ले। तसल्ली कोनी मेरे, ठीक सै ना, पक्की तो हम तो खाली कर देंगे ताई, यही बात रह गई। कर दो फिर। उस रूम का ना लाख रुपये लिकड़ जाएंगे, हम कितने भरांगे? फिर किसने स्यान करो, खाली कर दोगे? टाइम दे दे हमने, कर देंगे। ठीक सै, मैं बहू तै बात करके पूछूंगी। मैं 10 दिन की कहूँ, महीना भी लाग सके, कमरा ना मिले कोई आके खाली, और तेरा पूरा हिसाब कर देंगे। तू तो और राम बचाओ तेरे तै तो। तू तो न्यू कहेगी 2 महीने भी लाग जाएंगे, मैं तेरे बरगी ना एक दिन भी ना राखूं। और तो किमे ना, और तो किमे बहाना मिला कोना, बस यो बहाना मिला, चोरी इल्जाम लगा दो। तो क्या झूठी सै? आज तक म्हारे घर में किमे कोन खुया था? ना खुया। ये तो थारे खुए हैं। म्हारे घर में चवन्नी भी ना खुई। और देख लूंगी तो हमने, जब थारे पागे ना, थारे बताऊंगी, मैं पुलिस ने बुलाऊंगी। प्रिया। हाँ? वो मेरी साड़ी दिए बेबे। कौन सी? जो ब्लैक कलर की लाई थी तू। अच्छा, अच्छा, के बात, कित जा है के? ना, यो मकान खाली करां हम। मकान खाली करो हो? और के? के बात होगी? तड़के तड़के वा ताई लड़के आई हमारे गेल्यां। ए, मैं समझा दूंगी, वो पागल है। समझा के चोरी इल्जाम लगाया कि 2000 रुपये काढ लिए थमने। बता, हम क्यों काढां थे थारे घर ना के ने? के हो गया? तू बन गई दिखा करोड़पति, है ना? तुमने काढे थे। हे भगवान। तन्ने तो कोई मोटी बुद्धि की, तो एक के दम में 2000 रुपये कौन काढ्या करे? 100-200 काढ लेती। तो 8-10 हजार थे, मखा 2000 का के बेरा पाटेगा, जा तै काढे थे। भगवान है, तू तो एक के मिनट में ना करोड़पति बनू थी। यो 8-10 हजार में तो 200 रुपये काढ लेती, 500 रुपये काढ लेती, 2-2 हजार है। अपनी सासू ने जाके कह दे, अक 2000 रुपये मन्ने काढे हैं, कम से कम म्हारा तो मकान खाली ना होवेगा। काढे हैं, या बात कोनी कहूँ बेबे, और किमे आइडिया दे दे। तो पागल, तन्ने सीधम सीधा थोड़ी जाके कहनी है कि 2000 रुपये मन्ने काढे हैं, नू कदे पड़ गए थे, मन्ने तो बेड के नीचे पाए ही 2000 रुपये, जाके दे दे। इब हम चोर बना दिए खामखा उसने छोटी सी बात पे। कोई ना, फिर मैं जाके दे दूंगी 2000 रुपये। तेरे तै के आइडिया दियो, यो भी ना संभल पाया, सीधे डाके मारे हैं तन्ने तो। पहली बार 100-200 ना काढे। तो पहली बार ऐसा काम करा, पहली बार फंस गई। हाँ, तो पहली बार म्हारी तो इसी तिसी हो जाएगी 2 मिनट में, तेरा के बिगड़ेगा इब? कोई ना, मैं दे के आऊँ। और कल नै या इस बात का और बेरा लाग जा तो कती ए सर पर चढ़ेगी या फिर जीने ना देगी। अब इसने बताई ही ये बात। अरे नहीं, या बात ना बेरा लागण दूँ, आगे तो मैं ध्यान रखूंगी, बस 100-50 तक सीमित रहूंगी। तो एक बार कह दे दिखा। जाऊँ मैं पीसे पकड़ा के आऊँ। माँ, आपका बेटा कित गया? काम गया बेटा। ओहो, वो उनकी गोज में से 2000 रुपये लिकड़ गए होंगे, वे बेड तले पड़े थे। ये मेरे कमरे में और किसे के तो रुपये पाऊं कोनी, थारे बेटे के पाऊंगे, तो मैं सोची पकड़ा दूं, मन्ने के बेरा चले गए। के हो गया माँ? किमे ना। हाय बेटी, पूछो तो मन्ने भी था वो, पर एक बात बता, वो नू कह था, 5000 रुपये थे माँ मेरी जेब में, तो दो क्यूकर लिकड़ के पड़ गए लाडो? ओहो माँ, फोन फान काढ, रुमाल काढ, उसके साथ लिकड़ भी जा। खुले रुपये वे के पेंच मशीन तै जुड़ रहे थे एक दूसरे तै। और ऊपर लड़ाई क्यां तै करके आए हो, हम सुनीता और मकान खाली करे हैं। इसे बात पै कर आई। इस बात पे? हाँ, अक मन्नै न्यू कह दी, 2000 रुपये तमने काढ लिए म्हारे। हे भगवान, हे माँ। बेटी, मेरे तो किसी बात करे है माँ तू ये? कोई बात ना, ले, इब तो मैं जाके माफी मांग लूँ, तो तू तो इतनी बड़ी उम्र की के माफी मांगती सुथरी लागेगी? बेटी, गलती तो मेरे तै, तो मैं ही मांगूंगी माफी। ना, ना, ना माँ, तू रहण दे, तन्नै माफी मांगण की जरूरत ना, मैं मांगूंगी। तन्नै झुकण की जरूरत ना है लोगां आगे, मैं झुक जाऊंगी। मैं कह दूंगी जाके, होगी गलती। मैं न्यू कह दूंगी कि मन्नै काढे थे वे रपिये, मेरी सासू नै बेरा ना था, बस। तू न्यू क्यूकर कह देगी? तन्नै काढे कोनी, तू करे कोनी इसे काम। मैं न्यू नहीं कह रही मन्नै काढे हैं, पर उनके आगे तो कहणी पड़ेगी माँ। वो सासू बहू है ना, तेरा नाम लेती मैं तो दूनी सिर पै चढ़ गई। मेरी बहू इसे काम कदे भी ना करे। हाँ, हाँ, गलत क्या है फिर इसमें? कदे भी ना करूँ मैं तो, जरूरत क्या है मन्नै? और मैं तो कहूं थी, ठाडे घर की सै मेरी बहू तो, खूब धन ले आवे सै, म्हारे के कमी सै रे। हाँ। और जरूरत हो उतना खर्चा हम देवां म्हारी बहू नै। कोई ना माँ, मैं एक बार उन तै जाके बातचीत कर ल्यूँ, कदे वे घर खाली कर दें, वो भी सुथरा ना लागे। फिर आपां नै फेर किराएदार टोहणे पड़ेंगे, इन तै न्यू थोड़ा मन मिलाप मिल रहा है। देख ले बेटा, तू कहंदी हो तो मैं मांग लूंगी माफी। ए माँ ना, मैं कह दूंगी, इसी माफी मांगणा कोई नाक थोड़ी रगड़नी पड़ेगी। कह देंगे भाई, घर में चोरी होगी तो घर में रहणियां तै बूझी जागी, के बड़ी बात होगी। मन्नै न्यू भी कह दी, अक तेरी बहू मेरे घरां नहीं आणी चाहिए नीचे। कोई ना, आ जाया करेगी, मैं सारी बात कर आऊँ। चल, मैं ले आऊँ डांसरे, चाल। ज्ञान बहन जी। हाँ। म्हारी बाल्टी धरी थी ताजा पाणी की, भरण नै धर गई थी, कित गई? आया ही कोनी है तो पाणी। तो बाल्टी तो होगी। बाल्टी बालकां नै धर दी होगी कित ओड़ै ठा के ना। अच्छा। हाँ। ठीक सै, आओ तो भर दियो। बिमला, तेरे तै बात करनी थी बेबे। कर ले बेबे, के बात करनी थी? बेबे, वो 2000 रुपये पा गए और मन्नै माफ कर दिए, मेरी गलतफहमी थी। पा गए? हाँ, वो बहू नै किते भारी भूरी काढी ना, न्यू कहा बेड के नीचे पाए हैं। गलतफहमी तो बेबे सच्ची थी तेरै, अर ठीक कहूँ थी मैं। पहले अपणा घरां देखणा चाहिए, बूझणा चाहिए बालकां नै। इब तू तो सीधी मेरे ऊपर चढ़ गई, भई थारे बिना म्हारा रुपया कौन काढे। ना, बहू के कमरे में जाया कोनी करूँ। इब वा ए करे सफाई तो कमरे में। तन्नै बेरा बहू बेटा का काम है। अर मैं कमरे में के करण जाती? बहू बेटे म्हारे भी सैं, हम समझां सां, कोनी जा। टेम सिर जाणा भी पड़ै है। बालक जा रहे हों तो देख भी ले, कोई पीसा धेला बाहर गेर राख्या हो, कोई टूम चली गेर राख्या हो, ठा के देण का फर्ज सै अपणा। बेबे, घर का सारा काम वा ए करे है, मैं तो किम्मे कोनी करूँ। के हो गया, कोई साग सब्जी बणा दी, काट दी, बस इतना ही काम है मेरा तो। ए बेबे, बात तो तेरी सारी ठीक सै, फिर रोज रोज बेइज्जती ना करवाई जाया करे। किराएदार जरूर सां, फिर चोर कोनी। मैं तो देख आई मकान अर बदल ल्यांगे, छोरे की छुट्टी होगी उस दिन। बेबे, होगी गलतफहमी, क्यां तै गुस्सा हो रही है? मैं आराम से बात करण लाग रही, मन्या जाओ, कह तो दी। तन्नै तो कह दी, मन्या जाओ। अर एक एक बार पूछी सै मन्नै, बार बार में के बेइज्जती कर दी बेबे थारी बेबे, मन्नै? ये तो 2000 रुपये की बात थी, मान ले म्हारा सिर लावै तो दे भी द्यां रे, तड़कै तेरी घंटी खूज्या, बहू का हार खूज्या, तू तो मेरे जुम्मे लगा देगी। बेबे, ये चीज तो हम राखां भी कोनी बैंक में सै। अर बेबे, गलती होगी मेरी, माफी मांगण लाग रही, कर दे माफ। बहू तै भी कह दिए, अर तेरी आंटी नै है ना, माफी मांग ली, अर आड़े रवांगे, कोनी जावां। ए बहू तो मेरी इसी कड़वी सै, एक बात कह दे ना कोई, वा ना भूल्या करे। वा तो मन्नै कहती, खबरदार सै मम्मी नीचे गई तो। इब के करूं मैं? कोई बात ना, माणस होगा तो आओगा जाओगा भी। मेरा तो फिर भी बुरबुरा सुभाव सै, मैं तो भूल जाऊंगी 1 मिनट, वा कोनी भूलै। ठीक सै, पाणी आओगा ना, मैं भर दूंगी बाल्टी। हाँ, मैं रुक्का मार दिए, भरै क्यूं, तू के नौकर थोड़ी सै। आओगा ना पाणी तो रुक्का मार दिए। हाँ, रुक्का मार दूंगी, भर के धर दूंगी मैं। बस इतना काम सै बेबे। किराएदार नै तो किराएदार के ढाळे रहणा चाहिए, मालिक बनने की कोशिश नहीं करते हम तो। ना, ना, इसी कोई बात कोनी बेबे, मेरे मन में कोई खार कोनी। वो तो गुस्से गुस्से में चली गई थी मैं। अब बात सै, नुकसान कोनी सहन हुआ। आए छोरी, तू एकली चाल आई, बालकां नै क्यां तै कोनी ल्याई? माँ, वे अपणी बुआ के चले गए, न्यू बोल्या गाम में तो हम रहवां ए ना सां, नानी के भी गाम ए सै, को जी लागण बोल्या म्हारा तो। बेटी, वो उड़ै भ्याणी शहर कोनी, कितना उड़ै पार्क में मेला लाग रहा है, वो दिखा ल्यांदी मैं उन्नै। हाँ, दिखा तो ल्यांदी, मानत कोनी आजकल के बालक। तमनै बेरा सै उसकी बुआ का तो दिल्ली शहर सै, के बेरा के के देखेंगे वे। आड़ै तो भ्याणी में टरेड फरेड लाग रहा सै, ले इसके अलावा सै भी के देखण नै। दिल्ली में इतनी गर्मी, बता, इतना ची भी, ची भी, बता, कड़ ले जाएगी वा उसनै। एक नै भेज दे रे, एक नै आड़ै लियावै रे, बता तू। के करां माँ, को बस का ना, मैं तो आगी, तन्नै नू बता, मैं आई तो अच्छा कोन लाग्या के? बालक तो को आओ ना, को ए बेटी, अच्छा क्यों कोन लागै? मन्नै के तू भुंडी लागै, फिर नू है ना, काल नू कह देंगे, आए छड़ी सी एकली आई सै, बालकां नै ना ल्यारी। बड़ा अच्छा ना लगदा कोई। या तो बात सही माँ, मायत की बालकां बिना शोभा तो कोनी। हाँ, तो फिर? फिर नू छुट्टी पड़ी थी, वो पहले आए चले गए थे। ठीक सै, अच्छा नू बता, तेरी सासू ठीक थी? ना, जमा ठीक सै। किमे ना मेरे सासू का बिगड़दा। बारिश होई है? हाँ, हो रही है बारिश। दो दिन पहले तो खूब गर्मी पड़ै थी, अर पाछै इसे आंधी तूफान आए सै, सब किमे उड़ा लेगे, बाहर तो टैन भी उड़ गई। ओ तेरी का, कह बे कह ली, अर डांगरां का पक्का करवा ल्यो, इन टैणां तै कोनी काम चालै। ताम भी है ना, मानो कोनी। ले, टैणां नै उल्टे ठा ठा के ल्याई जाइए अर गेरी जाइए उनके ऊपर। ए माँ, सारी मेरी थोड़ी चालै है, तेरा जमाई करवावैगा जिद करवावैगा। मेरा हाथ में हो तो मैं तो सांझ पहले लगवा दूं। ठीक है। मैं तो लेंटर गिरवा दूं, मेरी चालै तो। भगवान। इसमें तै बीच में तै काढ लियो। 200 के। एक 500 का। अरे हरामजादी, या चोरी करने की तन्नै क्या जरूरत पड़गी? क्या खातर करी चोरी? चोरी? ना, मन्नै कोई चोरी ना करी। मैं वो तो मैं देखूं थी पैंट में के। अच्छा, के पाया फिर? ले ली तलाशी? हाँ, रुपये थे। फिर मैं सोची, रुपये तो मेरे के काम के, फिर मन्नै धर दी उल्टी पैंट। हाँ, बस गणे गणे होंगे तन्नै तो। ना, गिणे भी कोनी, घणे रुपये थे, मन्नै तो नू के नू धर दिया, अपने गिण लो। फर्ज तो बणै था तेरा संभालण का। घर की मेन मौजूद सदस्य है, अर्धांगनी है तू मेरी, हैं? इतना तो करे सके मेरी खातर, हैं? के है? अरे तेरा भला हो जा, चोरटी। देख, इब साची साची बता, कै बार टाका मारया है? मैंने कोई टाका ना मारा, ना मन्नै कोई टाके मारने आवैं। इस ताह के बैंक लुटेगी तू? एक काम कर, एक पिस्तौल ल्या दूं तन्नै, हैं? और एक ल्या दूं मास्क। काम करने की क्या जरूरत है मन्नै? यो एक काम लाग जा करने। फिर क्या हो गया? तो आदमी की गोज में तै तो काढ सकै लुगाई। के मैंने किसे बिराण आदमी की जेब में हाथ मारा? बकवास करण लाग रे। कौन सी किताब में लिख रख्या है कि आदमी की जेब में, मतलब, लुगाई पीसे काढ सकै है? सब लुगाई काढै हैं, मन्नै जरूरत थी। अरे किसकी संगत में बैठण लाग गई तू? कौन लुगाई काढै सै? किसने कह दी तेरे ती? बरकत कोनी होया करै घर में, इस ढाल के कर्म करे तै। बरकत तो जब भी हो, जब लुगाई के हाथ में सारे रुपये दे दिया करो फिर मेरे हाथ में। तो मेरी माँ जीवै सै इब्बे। सारा लेणा देणा वाए राखै सै, मैं तो भी बाबू तो ना जीता, माँ जीवै है तो। क्यों जबान लड़ावै है? एक तो गलती करण लाग रही है, वो बोला चोरी और ऊपर तै सीना चोरी। थम एक तो रुपये भी खोस लिए, ऊपर तै मारण भी लाग रहे हो। के तो रुपये दे उल्टे। थारे घरां फोन करूंगा, ठीक है? और मेरा तो जी करै तन्नै थाणा में पकड़वा दूं, लेडी पुलिस मारैगी ना तेरे पटे, आन मिलो सजना, तेरै जीभ अक्कल लागेगी। थाणा में, थाणा में क्यों पकड़ाओगे? चोरी कोनी करी तन्नै? के सबूत है थारे धोरै? ले। ये चोरी कर लिए मेरे पीसे इसने। हाँ? हाँ। बता इब, काढे ना पैंट में तै पीसे? मन्नै ना, मन्नै। और या मेरी पैंट पड़ी, और यो हो गया सबूत। ले। पीसे भी दे दे। चल, तेरी माँ धोरै फोन मिला। अच्छा, न्यू मत करो, मेरी गलती होगी, आइंदा हाथ कोन लाऊं, और ये पहले भी जो काढे हैं, सारे पकड़ा दूंगी उल्टे, बस। कै रुपये काढ रखे हैं? हिसाब कोनी। जितने हाथ लाग्या करते उतने। तन्नै तो बस बर्तन का मतलब है, हिसाब तो कमाणी आदमी रखेगा, तन्नै कमाण थोड़ी जाणा है। के समाधान घालूं तेरा, इब नू बता। समाधान नै के मन्नै पड़ोसियां के चोरी करी है, के समाधान घालूं? करी भी होगी पड़ोसियां के भी, के तसल्ली है? अर जै ना करी है, तो आगे सी जाके करण लाग जा रे। चोर आदमी घर तै शुरुआत करया करे। देख कितनी शरीफ बन के दिखावै सै। करड़ी ए बेहूदी लुगाई टकरागी भाई, घणा ए हाथ साफ करणा सीख लिया। स्टेशन पर चली जा कर जेब कतरी। माँ, माई, हे माँ। हाँ बेटा। सोण का टाइम थोड़ी है, बीमार हो जाएगी, बता, 11 टाइम सोवै है। सुथरी सी हवा चल थी अर लेट गई, आँख लग गई मेरी। के कहता, आ गया तू? मैं तो आ गया। हाँ। उस रवि का हिसाब करना था और 70,000 रुपये चाहिए हैं। 70,000 रुपये चाहिए हैं? हाँ। तो बेटा, किसी ले ले तेरे ताऊ चाचा पै, कौन नाटै तन्नै? नाटण की बात कोई ना माँ। तो? पहले तन्नै बेरा है, मेरा काका काला दी कही थी। उसने उसके कुलदीप के भरे हैं उड़ै, दाखला करवाया उसने एडमिशन का कुरुक्षेत्र, उस पे भी कोन्या। तो बेटा, तेरी तनख्वाह पे लोन ले ले तू। अगाऊ बात क्यों बतावै है माँ तू? तो तेरे धोरै हो तो देख ले। बेटा, मेरे धोरै कोनी, हो तो मैं काढ़ के दे दूँ, मन्नै के करना है पीसा का? तन्नै तो खड़े पां इसा खामखा आडी लाठी गेर दी बेमतलब में। अर मन्नै उस तै कही थी, भाई, तन्नै रुपये जरूरत हो ना जिब कम तै कम भी 2 महीने पहले बता हमनै। पता अचानक से एकदम तो क्या हाथ कब है वो, उन्नै न्यू बेरा है। बोळा हो रहा है वो, बोला वो गाड़ी लूंगा वरना वो छात खुलण वाली। ओहो, आजकल के बालकां का वो समझ में नहीं आंदी, के तो ल्यावेंगे, के नहीं। एक वो मोटरसाइकिल दे बड़ बड़ बोल दे। हाँ, वा भी कढ़वा ली उसने, वो शौकी की इसी तिसी होई है, न्यू बोला, ल्यूं तो या ल्यूं, ना तो इतनी दाब ना पड़े रे। तो बेटा, तेरे मामा धोरै फोन कर दूँ, वो गेर देगा। तन्नै भी किसका नाम लिया है? नाम तो ढंग का आदमी का ले दे रे। आज ती 5 रुपया सारा कोन लाया उसने। 2 दिन पहले फोन आ रहा था मेरे धोरै, भैया रमेश धोरै जाके ये 4 लाख रुपये दिए हैं, वो प्लाट दुआया होगा उसने, उस पर उनको ब्याज रुपया दे दे। उसने फांसी तोड़ रहा हो, कुहान को दे इस प्लाट नै बिकवा दे, पेमेंट का टाइम आ रहा है उसका प्लाट का, उस नै को दे दे 5-4 लाख रुपये। भाई, एक दिन फोन आया था तेरे मामा का, और वो कह था, बेबे, पीसे जरूरत हो तो मन्नै बता दिए, दुखी ना होइए। अरे, ब्योंत हो रहा है उसका, दे देगा वो। खामखा की बड़ाई क्यों करया करे माँ? ब्योंत होण तै किमे ना होया करे, नीत बड़ी होणी चाहिए आदमी की। नीत सै कोन्या उसकी, गोबर में दाना ठाणी आदमी है। अरे, रुपया आगे तो फेर कड़े मुंह दिखाओगा तू? माँ, तू लिखवा ले, जो अठन्नी दे दे तो गारंटी इस बात की। ठीक सै। मैं तो आज तो देखूं, जमा माड़ा तै माड़ा टाइम आ लिया, जब कदे उन्नै दो पीसे सारा ना लाया कदे, तो आके नहीं पूछी बता कदे, माड़ा टाइम में चाल के कदे नू कोनी पूछी, बा भाणजा के समस्या सै तन्नै? ठीक सै, कोनी पूछी होगी, इब वो पूछण लाग रहा है, अगर दे सै तो के दिक्कत है तेरे? माफ ले लूंगी। किमे को दे, मन्नै तो गोल्ड लोन करवाणा पड़ेगा, किते न किते, किमे न किमे करूं, तगड़मबाजी ल्या। कोई जरूरत कोनी, आ जाएंगे पीसे। ऐसे तगड़मबाजी करनी आ। धो लिए के बेबे? लग रही हूँ माँ। ओए, घणे देर होगी लागी तो। माँ, घणे कपड़े हो रहे थे मखा, तड़का फिर मखा बृहस्पतिवार हो जाएगा, तो आज ये धो दूँ, ये पर्दे पर्दे सारे धो दिए। न्यू कहूँ थी, ले 5000 रुपये दे दे, छोरा ने मंगवाए हैं, कोई बालक आ रहा लेण। 5000 रुपये? मेरे धोरै कड़े तै आवेंगे 5000 रुपये? इब की बार तो मैं तो दिए भी कोना उनने। क्यां तै, कित गए तेरे रुपये? रोज बाजार में जाण ने बड़े आ जा रुपये तेरे पे। तो एक ही बार तो गई हूँ ना माँ, मैं बताऊँ तो थी तेरे धोरै, अक भाई मेरे ते तो 1000 रुपये दे के गया था, गए हैं। एक बार क्यों गई है? काल भी जा रही थी तू बिंटू की बहू गेल, के ले आए थे जब? तो वो तो मैं उसके गैल गई हूँ, मैं थोड़ी ना खरीद के ल्याई हूँ कुछ। अच्छा, गैल जाण का तन्ने बहुत घणा ज्ञान हो रहा है ना बाजार का। फिर उनने की जरूरत पड़गी? जरूरत होगी जब मैं मांगू हूँ। तो फिर तम दे दो, थारे भी पेंशन के आ रहे होंगे, थम मेरे धोरै कोनी। ज्यादा जबान ना लड़ावे, देखियो कर कैंची की ढाल जबान चाले है। जो कहूँ ने, इतना ही काम कर दे, घणी समझदारी देण की जरूरत ना मेरे ते। न्यू ए खामखा सर ने क्यों आ रहे हो? जब मन्ने कह दी मेरे धोरै 1 रुपया भी कोनी, मैं कड़े ते दे दूं, और मन्ने कौन सी जबान लड़ा दी? इब उल्टा जवाब भी ना दूं के चुपचाप सुने जाऊं थारी? कोई ना, इब तो मैं देख लूंगी, पिलसण में तो देणे हैं, किते तो ल्या के देणे हैं। फिर आण दे छोरा ने, तेरा बढ़िया इलाज करा दी सांझ ने। मन्ने बिमला कह दी है। न्यू ए कह दो ना कि खामखा का खुंड बजवाणा है, सुख शांति से घर में सुहाती कोना, वा भंग करणी है। आज ताई बजाया कोनी, फिर ही बजाऊंगी। तो कर ले, लड़ाई करनी ना, पर माँ तो खामेखा बातां पर ना करे, उए कर ले, लड़ाई करनी है मन्ने। हिसाब चाहिए मन्ने एक एक रुपये का, समझ गई? तो मेरे तो कौन सा हिसाब? पेटा करना लग रे, रुपये तोड़ तोड़ दे दे तन्ने। गिरकान मेरे बाजार में जान ने। फालतू सर ना पाओ, जाओ अपना काम कर लो। तो किराए का ले रखा से, और इसके पैसे पूरे कोनी होंदे। तो फिर किराए पर ले रखे तो बनवा लो फिर। तू बनवा दे है, खर्चे इतने बता दे तू महारानी। तो मन्ने कौन से खर्चे कर दिए माँ? कौन सी नए नित कपड़े दिवा के ल्याओ हो मन्ने? अच्छा। शाम तो इस तरह करो, जन तो रोज ही मार्केट में लेके जाओ, किसी का गल कमी है के? बाजार में जान ना टेम लाग जा, और ना सौदे दुआन ना। ए माँ, लत्ते धोने। कपड़े रोज धोने तो कट्ठे कोनी हो ना। तो वे भड़क मेरी है। मेरी है। फालतू लाग रही जबान मारण। इब सिक तो कुछ पा का नीचे घणा आ रहा है, छोटी छोटी बातां लेके सर ना आई रहेगी। अगर कोई मेरे ते द्वेष भावना है तो नुए कह दे, खामेखा मत ना लड़ा मेरे गैल्या। रुपये दे दियो, बता दे के भूल रही है, जान तो पेंशन आओ उसमें तो खा जा खुद। सुणै सै के? हाँ। कै रुक्के मार लिए, सुणै ही कोनी। भीतर थी मैं। ओ, एक तो मेरे आली गुट्ठी ल्या दे, पर वो तेरे काना के घाले थे ना तेरी माँ ने, वो ल्या दे दो चार टोंग जो। क्या था? ये वो 70,000 रुपया का रोना पड़ रहा सै। अब 70,000 रुपये मांगा सो रवि। फिर मैं टूम दूंगी के? किसी बात करण लाग रहे हो थम? तो फिर वो और कौन देगा पीसे खड़े? के बात, कर्जा तारण ती टूम बेच दूं? बेचे कौन सै, बावली हो रही खामखा में। हाँ, वे बैंकां में धरी जावे, बिके जा, पाछा कोना छुटे वे। मैं छुटा लूंगा दो चार ना, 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 मैं ना दूं अपनी टूम। माले ले जाओ काना के। ले जा, ये तो दे दो। रहने दे माँ, तो रहने दे। अच्छा, माँ के तो रहने दे, बहू वाले तार ले जाऊं। तो फिर धरी धरी के बनेगा उनका, बता? रुखाल और करनी पड़ रही है। पैरूं अपने बदल बदल के, जी कर जा जद। आर्टिफिशियल पैर लिए, दो जोड़ी दुआ लाऊंगा। ना, ना, मैं ना देती, एक तर लाख, चाहे कितनी बकवा लियो। फालतू की बात ना करया कर तू, तन्ने नू बेरा खामखा छोटी बात बाबत घरा रोला हो जाएगा इबे। तो उसके रुपये महीने पाछे, 2 महीने पाछे का करार दे दो। अगला डटदा तो कोन्या। ठीक सै तो मैं पीसे ही लेके दूं थमने, पीसे ही पकड़ा के आओ उससे। पीसे लेके दे है? हाँ। 70,000 रुपये तू देगी? तू क्या मानना है तो? हाँ, मैं दे दूंगी, सै मेरे धोरै। तेरे धोरै 70,000 रुपये कित तै आगे? वो आपकी गोज में तो कदे 1000, कदे 500, कदे कितने काढ्या करती, वे जुड़ रहे हैं, वे लाख एक के करीब हो रहे हैं, तो वे दे दूंगी। मैं के किमे बरत्या करती। ओ तेरा भला हो जा, 1 लाख रुपये जोड़ दिए तन्ने। भाई, कदे 1000, कदे 500, कदे 2000, खुया कोन करदे, वो गुल्लक में जमा होया करदे बेटा। सही कहे माँ, देख, इस आला गुल्लक काम आ गया, पर मन्ने तो कदे सुपने में भी ना सोची थी कि एक एक रुपये बरकत करे है। मैं तो न्यू सोचा करदा, ले काढ के उड़ाया हुआ है, और एक दिन तो घणा ही लड़ा इसका गल्ला में बीच में। स्याणी, देख, मन्ने माफ कर दिए, तन्ने जो भी करया ना, सही करया, तन्ने या बात साबित कर दी कि लुगाई चाहो ना, तो सुई की नोक पर घर बसा दे, सुई की नोक ते कोठी कोठी, महल के महल ढा दे। देख। कोई बात ना, माफी मांगने की जरूरत ना है। हर लुगाई लुगाई में भी फर्क होया करे। घणी से काम कर करके अपने शौक पूरे करे हैं। बाजार ये तीसरे दिन कदे कित्ते घूमना फिरना, कदे कित्ते, पर मन्ने अपना धोरे धरने सेफ माने, और धोरे धरे तो आज काम आ गए माँ। मेरे तो दिमाग में नुए घूम्या करदी, कदे गेल तक मैं पिज्जे बर्गर मंगाए खांदी हो, बेफालतू की शॉपिंग करदी हो। ए बेटा, किसी बर्गरां की बात करे है? घर ने हलवा ही कह दूं ना तो नाट जा, ना माँ घी खत्म हो जाएगा ना, रोटी चोपड़ के खा लेंगे अभी तो। इसी, ए मेरी बेटी, नजर ना लाग जा, जा ले दे। मैं बताऊं, तू भी वो लेन देन वाला सा छोड़ दे, इसे ने संभलवा दे, बरकत है इसका हाथ में तो। अरे के बेरा तन्ने दे राखी हो तोर मने। सासू बहू म्हारी एक ही बात हो तोर। सही, अच्छा काम करया माँ तन्ने, जा, करया मोस्का शाम। करया, ना तो जूत बाजर रोज की रोज। जब मैं अपना हाथ में राखूं तो बोला बेटा।